संगवारी हो, अभी सिद्धि आहे त हमन ह रील शूट करत रहे हन, अउ हाथ दुखावत हे। ओतना कन फिर से रील शूट नहीं हो पाइसे, तो जाथन नीचे। शाम हो चुके हे, मोर कप नीचे भी ना। चलो, अउ तोप लेना अपन मुँह ल। हाय। तो संगवारी हो, नीचे आ चुके हो, दिया वगैरह भी जल चुके हे अउ पूरा घर के झरई वरई बुता चलत हे संगवारी हो। तो परछी ह पूरा झरा चुके हेबय अउ ई वाले कुरिया ह झरा चुके हेबय। अउ एकर जतना भी कवर हे संगवारी हो, ओला ना धोए बर डाले हवं। अउ एकर बर संगवारी हो, मैं ह स्ट्रेचेबल वाला आथे ना कवर, वोला लेने वाला हवं। अगर आप मन ह कोई ह उपयोग करत हो, त कमेंट करके जरूर से बताहू कि वो कइसना हेबय। ओकर नाम हे इलास्टिक वाला हरे, फिटेड सोफा कवर किथे संगवारी हो। वो ना बहुत अच्छा रहिथे, वो ना कइसनो बैठ ले, वो ह एती तेती खिसके नहीं। तो बताहू आप मन ह कमेंट करके काकर घर हवे अउ कइसना हे ओकर क्वालिटी ह। ओकर बाद लेहूँ, वो ना शायद ना 2000-2500 के आसपास पड़ही। अउ बाकी रायपुर गे रहेंव त एक ठो दुकान में पूछे रहेंव, तो फिर नहीं हे किहिस बेडशीट वाला दुकान में, तो फिर देखहूँ, अभी जाहूँ ना त फिर खरीदहूँ एकर बर, काबर कि वो वाला जेन सोफा कवर रहिथे ना, तेन ह थोड़ा सी ऐसे कर देबे ना, ततकेच में ओहा उलझ जथे, तहान ओला, अउ ना संगवारी हो, जेन हेबे ना हमर मन करा सोफा कवर, ओला बिछाए म आधा घंटा लग जथे पूरा एकदम एक एक ठन कर करके, नहीं तो पूरा कैसे कैसे दिखथे। अउ संगवारी हो, ये रूम में का सजा सकथव, आप मन ह कमेंट करके बताहू जरूर से। अभी तो फिलहाल कुछ ऐसे सजे हुए हे, आप मन देख सकत हव, दे जूम करके दिखावत हव, दे जूम आउट करके दिखावत हव, सॉरी। ये दे कुछ इस प्रकार से हेबे। एमा अउ का कुछ लगा सकथव, कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो। ए जगह ना मैं कुछ टेबल वेबल रखे के सोचत हवं, तो देखथव हो पाही कि नहीं। अउ कुछ अउ गमला वमला रखतेंव संगवारी हो ए जगह। देखत हव इंडोर प्लांट वगैरह मन ला देखत हव लगा के। अउ लेकिन छोटे से हे ना जगह, त फिर एकदम भरे भरे लगथे, ऐसे करके ध्यान भी नहीं देवं। ठीक है, ओकर बाद तो संगवारी हो, किचन के भी साफ सफाई होए हेवय, अउ आधा जम चुके हे, आधा ला अउ जमाए लागे पोंछ पोंछ के। तेकर बाद उहों के काम हो गए हे। हमर रूम में भी पूरा जाला वाला निकल चुके हे, थोड़ा सा मोर रूम ला भी जमाए ले लागही। ठीक है, ओकर बाद सब चीज़ हो गए। अउ आप मन के घर के काम बुता होए कि नहीं, बताहू जरूर संगवारी हो। का वीडियो बनाओ ऐसे भी लगथे, डेली व्लॉग में का वीडियो बनाओ ऐसे लगथे। ठीक है, तो बताहू जरूर। ठीक है संगवारी हो। संगवारी हो, ये हरे हमर कुरिया के पर्दा, जेन हा धूप में पटपट आगे, घाम में एला लगाए ला लागे। चल लगा के मिलता हूँ। त लग गे पर्दा। त संगवारी हो, आज मैं ह बनावत हव कुसुम भाजी, जेला बिलासपुर कोती बर्रे भाजी कहिथे। मोला सब्सक्राइबर मन ही बताइस हेबे कि एला बर्रे भाजी भी बोलथे, इसे करके। त ना कोई मोला लड़का ही बताए रहिस हे एकर रेसिपी ला, ऐसे बनाथन हमर साइड करके। तो फिर मैं सेम वही तरीका से बनावत हव संगवारी हो। तो देखू बताहू कइसना बने तेला, गड़बड़ थोड़ी ना होए हे। वैसे अच्छा लागिस, एकदम टेस्टी लागिस हे, बहुत अच्छा लागिस हे। तो संगवारी हो, ये वाला वीडियो ह ना 8 मार्च के पहिली के हरय, ये जेन भाजी वाला हरय तेन ह, अउ ना वीडियो नहीं रहिस तेकर नाम से एला डाले हव। अउ वीडियो ला लास्ट तक जरूर देखो संगवारी हो, जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तेन कर लव, वीडियो लाइक शेयर जरूर कर। कराही सब्जी विथ वाह। तो संगवारी हो, अब एला मैं ह बघारहां। तो तेल गरम हो चुके हे, अब प्याज अउ मिर्ची ला डालहां एमा। का चीज हे? एमा नंबर ला डाल, मोर नंबर डाल। मोर ले चेक करत हस ना? हाँ। हाँ, ओकर बाद कैप्चा ल भरबे देला। अरे, तोर नंबर। ते अपन ला डारत रहेस का? हाँ। नहीं। धन्नू कनिया और धन्नू तको। कैसे नहीं आवत हे? तो ओमन काकर नंबर ला भरे होही? तो संगवारी हो, ये बघारे के बाद कुछ इस प्रकार के दिखत हे। अउ मैं एमा अब डाल देथव हल्दी, नहीं डालव कि सोचे रहे हूँ, लेकिन ये अलग दिखत ना, तेकर नाम से हल्का हल्दी डालूँ तो अच्छा दिखही। तो हल्दी के डब्बा, अउ यहाँ दे संगवारी हो, अतना कन जाम आ हेबे एक ठन बारी ले, देखा कितना बड़ जाम एक ठन है यहाँ दे, अउ एकदम मीठा है संगवारी हो, ये जाम है दे, गेद्दा हो गए। अब डाल देबो हल्दी हल्का से। संगवारी हो, महतारी वंदन योजना वाला फॉर्म ला चेक करत हे पति देव ह। मोर ह तो हेबे सत्यापित। अउ ये काकर ला चेक करत हस? अउ दोबारा? हाँ, हमर मन के सत्यापित हे। अब देखथन 8 मार्च को पैसा आथे कि नहीं। कैसे? क्या बोलथे पब्लिक? त देख सकत ह संगवारी हो, कतना कन बोइर ला हे। यहाँ दे। मोहरा से बोए यहाँ। दिखा, बोइर ऐसे निकाल के दिखा। बोइर निकाल के दिखा। चुमड़ी लेगना है। ये दे बोइर। कतना कन बोइर। खा के देखबो दू चार ठन ला। अभी ठीक नहीं है, मीठ नहीं है, मत खा। एको ठन नहीं है? कुछ नहीं है, सब बेकार है। जा, उलद के सूखे के बाद मीठा होई का? हाँ, ठीक है। देख सकत ह संगवारी हो, ये दे पानी ल भरत भरत गिरा रही, पटक रही। अब ये दे, ये चपट के। ओ पानी। मैं चपटा हते, ये देखो, तोड़ डबरा छींचत हे त मछरी आही हे। हाँ। ओ, खाबे से तो रे, मैं पकड़ा था। पूरा किचन भर गई पानी में। तो संगवारी हो, ये है ना गुंडी ला गिरा डरी। पहली बार ये हा पानी ला लइसे, घरेच में भरत रहेन पानी ला, तो फिर ला देइसे कि केहो ना, त लइसे अउ पूरा गिरा देइस अउ पूरा किचन में भर गे रहिस संगवारी हो, जैसे बाढ़ आ गे वैसे लगत रहिस हे। अउ मैं पानी मन ला उठावत रहे हूँ। तो संगवारी हो, मैं हा आज कमेंट ला नहीं पढ़त हूँ, माफ़ कर दूँ, कल पढ़ूँ कमेंट ला। तो चलो आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।